द्वारे तिहारे बड़ी भीड़ हो जगदम्बे मैया, द्वारे तिहारे बड़ी भीड़ हो जगदम्बे मैया। मैया दुआरे एक कन्या पुकारे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमर साथ हे अपन गीत संगीत के सफर ला बताए बर दीपमाला शर्मा, जेकर गाना तो अपन बहुत ज़्यादा सुने हो, लेकिन आज अपन यूट्यूब चैनल के माध्यम से प्रेजेंट करत हन, पर्सनल लाइफ के बारे में डिस्कस करबो, कैसे सिंगिंग करियर में आइस, का बैकग्राउंड, तो बहुत सारे ऐसे नॉलेज मिलने वाला है छोटे से वीडियो के जरिए से। तो चलो, बातचीत के सिलसिला आगे बढ़ात हन। तो दीदी, सबसे पहले आपका बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद आपका। तो आपसे हम जानना चाहते हैं कि आपकी जो गीत संगीत के सफर कैसे टाइम में शुरू, कब से करत है, एकर बारे में थोड़ा बताना हमारे जनता है, मतलब। मोला होए हे 4 से 5 साल, 5 साल हो गए मोला गाना गात। अउ सबसे पहली मैं गाना, मतलब, ए लाइन में मोला चैन सिंह साहू, आर्गन प्लेयर एक भैया है, वो मोला लाइस हे इस लाइन में, मतलब, गाना गाए के मौका दिस हे। अउ ओकरे से मैं, मतलब, ओकरे साथ पाके मैं इतना आगे बढ़े हूँ। अगर आपके, हम कहे जाए, घर में गीत संगीत के प्रति कैसे टाइप माहौल रहिस, एकर बारे में बात करें तो कैसे कोई एडवाइस रहे का? मोर मम्मी रामायण गाए। हाँ। अउ मतलब ऐसे गाना, मतलब थोड़ा बहुत घर में सब झन गाना गाथे, तो भजन शायद कीर्तन के माहौल रहिस। भजन कीर्तन के माहौल। तो वही देख देख के प्रेरित मिल के कहे जाए तो। हाँ, हाँ, हाँ। तो धीरे धीरे आप मन रिकॉर्डिंग उस टाइम, मतलब कि टेप के, सीडी के, हाँ, आपकी आवाज़ जन जन तक पहुँच गई है, सब कहे जाए तो। फर्स्ट एल्बम के बारे में बात करबो, कौन सा रहिस फर्स्ट एल्बम, कैसे टाइप में रिकॉर्डिंग, एकर बारे में बताना। मैं सबसे पहली ना एक स्टूडियो, करिश्मा स्टूडियो में गाना गाए हूँ। हाँ। मतलब वो समय मोला छत्तीसगढ़ी ज़्यादा आत नहीं रहिस हे, हाँ। काबर कि मैं जबलपुर के हरव, वो टाइम मोला, हाँ, छत्तीसगढ़ी नहीं आत रहिस हे। वही टाइम में पहली पहली, मतलब, छत्तीसगढ़ी में आए रहे हूँ, मतलब छत्तीसगढ़ में आए रहे हूँ, छत्तीसगढ़ी सुने रहे हूँ। तो एक गाना रहिस हे, तोर चेहरा ला टूरा बैंड कर दूहूँ, तोर नाव थाना में रिपोर्ट कर दूहूँ। हाँ, हाँ, हाँ। ये परवेज खान जी का एक स्टूडियो है, करिश्मा, उसमें मैंने गाया था। अच्छा। गाना के वीडियो अभी अभी कुछ साल पहले बने हे और ओकर बाद में मैं गाना गाए हूँ नटराज स्टूडियो में, मोर नवा नवा चुनरी ला ते चीर देबे का, और ओ साथी रे, जेकर व्यू हा मिलियन, 10-12 मिलियन से ज़्यादा गे हे। कितना सारा सॉन्ग रिकॉर्डिंग करवा चुके हो अप्रोक्सीमेटली, लगभग? नटराज स्टूडियो में तो 30-35 से ज़्यादा सॉन्ग रिकॉर्ड होए हे। ओकर बाद में मैं ये अभिषेक स्टूडियो, अपना स्वरांजलि स्टूडियो, स्वप्निल स्टूडियो, सब में। पूरा नामी नामी स्टूडियो में हो गया रिकॉर्डिंग, समझ सके। तो वो कौन सा जो एल्बम है जो आपके नाम ला बहुत ज़्यादा हाईलाइट करिस पूरे छत्तीसगढ़ में, जनता भी जाने? दो एल्बम है, मोर नवा नवा चुनरी ला ते चीर देबे का, और ओ साथी रे, हाँ। ऐसे का। हाँ, तो और एक नवरात्रि में एक बुंदेलखंड की थोड़ी सी भाषा में, मतलब ये जबलपुर की भाषा में रिकॉर्ड होए हे जगदम्बे मैया, जेन हा एसबी रिकॉर्ड में आए हे गाना हा। ऐसे का। तो ये सब जो सॉन्ग रहिस हे बहुत हाईलाइट करिस हे आप मन ला। तो आपकी जो फेवरेट गाना के बारे में, मतलब, बात कर लें, जो आप अभी बताया नया नया चुनरी जेन अच्छा वायरल होत हे, वो गाना के बारे में बतान कैसे टाइप में बनिस, वो गाना थोड़ा गुनगुना भी बता, हमारे दर्शक भी जाना ऐसे टाइप में। वो गाना, मतलब, सर नटराज स्टूडियो में मोला बोलिस, "आओ, आपको गाना गाना है," करके, तो मैं गे हूँ। तो फिर ओकर बाद गाना गाए हूँ, फिर बोलिस कि वीडियो बनाना है, तो बोले, "ठीक है।" तो वीडियो बनाइस, तो मतलब ऐसे वीडियो बनाए है कि मतलब लोगन ला लगे कि ए ऐसे रिकॉर्ड करत है, बीच बीच में थोड़ा थोड़ा ऐसे नहीं गाना है, वैसे गाना है, वो वीडियो ला वैसे बनाए गे है। तो वो वीडियो हा सब झन देख के अपन मया दुलार दिस हे, सुने हे गाना ला। भी रहते हैं, थोड़ा गुनगुना देते हैं। मोर नवा नवा चुनरी ला तै चीर देबे का, मोर नवा नवा चुनरी ला तै चीर देबे का। ओकर बाद में लड़का के आथे। ऐसे का? तोर घुंघटा ला उठा न थोकन देखन दे वो, तोर घुंघटा ला उठा न थोकन देखन दे वो। मोर नवा नवा चुनरी ला तै चीर देबे का, मोर नवा नवा चुनरी ला तै चीर देबे का। वो बीच, वो एक गाना आए रहिस हे, का गारंटी है टूरा तोर बात के, मतलब ऐसे ऐसे कुछ कुछ गाना आए, बहुत सारा गाना आए नटराज स्टूडियो में। ओकर बाद में मतलब एसबी रिकॉर्ड हो गए, अपना ये स्वरांजलि हो गए, अभिषेक नामी नामी स्टूडियो में पूरा आपके एल्बम अवेलेबल हो चुके हैं, समझ सके जाता। तो अभी अपकमिंग एल्बम के बारे में बात करें तो कौन सा एल्बम अभी आने वाला है आप मन के? अभी एक एल्बम आने वाला है, ओकर नाम, अभी एल्बम के नाम तो रखाए नहीं है, गाना गा दे हैं। रिकॉर्डिंग वगैरह हो चुके हैं? रिकॉर्डिंग हो गए है। अउ अभी अभी गौरा गौरी आने वाला है। अरे वाह, सुपर। हाँ, तिहार आने वाला है। हाँ, गौरा गौरी आने वाला है। लाइव परफॉर्मेंस के बारे में बात करे थन, कहीं आप लाइव परफॉर्मेंस कर चुके हैं कि नहीं करे, जैसे या फर्स्ट? हाँ, बहुत लाइव परफॉर्मेंस। कौन सा रहिस फर्स्ट लाइव परफॉर्मेंस? मेरा सबसे पहले वही चैन सिंह साहू भैया, जिनकी मैं बात कर रही हूँ। कौन सा ईयर? वही मोला लेगे रहिस हे दुर्ग में एक ग्रुप के नाम तो मैं भुला गे हूँ, करण खान के साथ रहिस सबसे पहली प्रोग्राम। हाँ, तो वही आ जाना गोरी, तोर मया पीरित, ये सब गाना ला ओकर साथ में गाए हूँ। फिर ओकर बाद में सुनील तिवारी, फिर अनुज शर्मा, अनुज शर्मा जी के साथ में बहुत दिन तक ला काम करे हूँ। फिर ओकर बाद में अनुराग शर्मा अउ अपन सरकार ब्रदर्स, ये सब हिंदी भी प्रोग्राम चलत रहिथे। छत्तीसगढ़ भी चलत। जब आपके घर में कहे जाए तो जब गीत संगीत नहीं रहिस हे तो लोग मन कैसे देखे आप में, फैमिली में जब आप गीत संगीत में आगे हाईलाइट हो गए, फेस नाम हो, कैसे टाइप में फील होथे? अच्छा लगथे, सब झन जानथे तो ये थोड़ा अलग नजरिए से। हाँ, मतलब कहीं भी जाना होथे, जैसे पेट्रोल पंप हो गए, कोई शॉपिंग मॉल, "मैडम आप दीपमाला शर्मा हो ना?" ऐसे। थोड़ा सा अच्छा लगथे, अरे मोला जानथे, ऐसे करके। सेल्फी उल्फी के लाइन लग जाथे, कोई देखे तो अच्छा, मतलब, अच्छा लगथे। वो एक सब झन के मया दुलार मिलथे, त एक अलग ही उत्साह मिलथे मन में। बहुत सारे से आप सॉन्ग गाए हो, मिली बर है आप मन के आवाज़। और आपके हम फेवरेट सॉन्ग के बारे में बात कर ले, मुझे आप अकेले थे गुनगुनाता आप मन के। मोर फेवरेट सॉन्ग तो ऐसे जगदम्बे मैया हरे, एसबी रिकॉर्ड से हो हे। हाँ, तो आप मन जरूर सुनहू। गुनगुना देते गाना। द्वारे तिहारे बड़ी भीड़ हो जगदम्बे मैया, द्वारे तिहारे बड़ी भीड़ हो जगदम्बे मैया, मैया दुआरे एक कन्या पुकारे, कन्या को जोग वर देव रे मैया, बालक को विद्या देव रे जगदम्बे मैया, द्वारे तिहारे बड़ी भीड़ हो जगदम्बे मैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये तो है आप मन के जो, मतलब जो गाना रिकॉर्डिंग हो चुकी है, अब आप थोड़ा पर्सनल लाइफ के बारे में आपके डिस्कस कर लेते हैं, ठीक है ना? एक सिंगर के आवाज़ ला तो इंसान सुन लेते हैं, लेकिन ओकर पर्सनल लाइफ के बारे में बहुत कम जानते हैं। तो आपसे हम जानना चाहें, आप कहाँ के रहने वाले हैं, एकर बारे में थोड़ा बता दें। मैं जबलपुर, मध्य प्रदेश के रहने वाला हरों, लेकिन अभी 14-15 साल से छत्तीसगढ़ में रहत हूँ। सब फैमिली के साथ यहीं रहत हूँ। त छत्तीसगढ़ी आगे, छत्तीसगढ़ी भाखा में एमए करे हूँ। अरे वाह। त थोड़ा छत्तीसगढ़ी जाने हूँ। ऐसे करते। हाँ। शिक्षा दीक्षा के बारे में भी बात कर लेते हैं थोड़ा। हाँ, हाँ, बिल्कुल, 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 बोलिए। कहाँ तक पढ़ाई करत हे, आप चलत हे? मैं एमए हो गए है मोर छत्तीसगढ़ी में। एक अउ एमए चलत हे लिंग्विस्टिक भाषा विज्ञान में। और भाषा विज्ञान में ही मैं एमफिल कर चुके हूँ। ओकर बाद में अभी फिर से एमए ये जो चलत हे भाषा विज्ञान में, ओकर बाद में फिर पीएचडी चल रही। बहुत बढ़िया, आप लोग एजुकेशन, कहे जाते हैं आपके पेरेंट्स वगैरह उन का करते हैं, एकर बारे में थोड़ी बताओ। मोर पिताजी गुजर गए हे और माँ है और तीन भैया है, जिन ह सबसे बड़े हैं और मैं सबसे छोटे हूँ और सब अपन प्राइवेट प्राइवेट जॉब करते हैं। बहुत बढ़िया। आप मन अपन गीत संगीत के सफर के बारे में बताया, बहुत अच्छा लगे आप मन से गोठ बात करके। समय देख ले आप मन बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ।